सज्जनों, ये रागनी उस मौके से कि जब उस दुर्योधन को वो भील के बालक बांध देते हैं, युद्ध में हरा देते हैं और धनुर्धर अर्जुन और भीम भीलों से लड़ाई लड़के दुर्योधन को छुटा के लाते हैं, तो दुर्योधन के दिल में रहम आ जाता है, दया आ जाती है और यूं कहने लगा पांचों पांडवों से कि तुम वापिस चलो हस्तिनापुर में और मैं तुम्हें आधा राज देने के लिए तैयार हूं, तुम मेरे भाई हो। लेकिन द्रौपदी को ये बात अच्छी नहीं लगी। बताया जाता है दोस्तों, यूं कहने लगी, रे मेरे जेठ अधर्मी, जिस मुंह से तूने रंडी बोल रखा है, आज उस मुंह से बेचारी का शब्द कैसे निकल गया? अगर हमारा राज बटेगा तो बाणों से बटेगा। तू दे और हम भिखारी की तरह राज ले लें, ये शोभा नहीं लगता। ये तो मेरे पति बेशर्म हो गए हैं। और भला किस तरह से फटकारने लगी दुर्योधन को वो द्रौपदी, आइए इस रागनी के माध्यम से सुनाते हैं दोस्तों, क्या लिखा है। हे रै पिटता हुया छुटाया है, ए मत बोले जेठ अधर्मी। रे तू देवै हम राज करें मेरे पतियों की बेशर्मी। ओ, तू देवै हम राज करें मेरे पतियों की बेशर्मी। अरे पिटता हुया छुटाया है, मत बोले जेठ अधर्मी। और तू देवै हम राज करें मेरे पतियों की बेशर्मी। हो, तू देवै हम राज करें मेरे पतियों की बेशर्मी। श्री अमीचंद मुकदम जी 551 रुपए का पुरस्कार दे रहे हैं। बाबू जी का बहुत बहुत धन्यवाद। देना काम, तेरी देना काम कहे दानी का, देना काम कहे दानी का, लेना काम भिखारी का। उस दिन राज मांग लूंगी जब आजा समय लाचारी का। वो ही द्रौपदी की जाई हूँ, वो ही है गंधारी का। नगन जांग फटकारे था आज, सीख्या बोल बेचारी का। नगन जांग फटकारे था आज, सीख्या बोल बेचारी का। तेरे सुकरम कब तै सीख लिए ओ, सुकरम कब तै सीख लिए। दुर्योधन जेठ कुकर्मी। और तू देवै हम राज करें मेरे पतियों की बेशर्मी हो। तू देवै हम राज करें मेरे पतियों की बेशर्मी। दोस्तों, श्री ओम प्रकाश सहरावत, प्रधान श्री खाटू श्याम शक्ति परामर्श समिति, रंगपुरी, महिपालपुर, दिल्ली। दोस्तों, 1100 रुपए का इनाम देते हैं भाई साहब के लिए, बहुत बहुत धन्यवाद। हो जागी अफसोस में छाती धड़क रही। रे तू संधि की बात करे, मेरे दिल में ज्वाला भड़क रही। और नंगे सिर लई नाच सभा में, बता कौन सी रड़क रही। ओ, नंगे सिर लई नाच सभा में, बता कौन सी रड़क रही। तेरे पांच शेर रण में काटेंगे, ओ, पांच शेर रण में काटेंगे, अहंकार की गर्मी। अरे तू देवै हम राज बेशर्मी हो, तू देव हमराज करे मेरे पतियों की बेशर्मी। चौधरी साउंड सर्विस छाता। जी हाँ दोस्तों, भाई भगत सिंह जी, वो भी 1100 रुपए का पुरस्कार देते हैं। बहुत बहुत धन्यवाद। किसमें कितनी ताकत है, अरे किसमें कितनी ताकत है, यो रण में तोल पटेगा। मेरा तेरा पुण्य पाप मैदानों बीच छटेगा। तेरे चीत घाव में लगी हुई मेरा उस दिन दर्द घटेगा। लक्ष्मण धानी के जरिए म्हारा आधा राज बटेगा। ओ लक्ष्मण धानी के जरिए म्हारा आधा राज बटेगा। फिर इतनी दुख भी दिखा गई इस धर्म देव की नरमी। तू देव हमराज करे मेरे पतियों की बेशर्मी हो, तू देव हमराज करे मेरे पतियों की बेशर्मी। बड़े भाई राजेंद्र सिंह करोड़पति जी, गांव बहरोला, ग्रेटर नोएडा से, और उनके साथ में हमारे बहुत ही अजीज गुरुजी के नाम से फेमस, दोनों मिलके 1100-1100 रुपए का पुरस्कार देते हैं पार्टी के लिए। बहुत बहुत धन्यवाद। और मेरे मेहरबानों, अंत की कली में तोड़ कर दिया है गुरुजी ने, किस प्रकार से कहने लगी, ये रे निगाह उठा के, ये रे निगाह उठा के देख शीश की, निगाह उठा के देख शीश की, एक एक बाल खुली हुई, जूड़े में न्यारी चमकेगी, तेरे खून में धुली हुई। रण खेतों में निखरेगी जो प्राण की बाजी तुली हुई। ओ छोरे। किस मुंह से बेटी कहता, इस मुंह से रंडी बुली हुई। हाँ, किस मुंह ते बेटी कहता, इस मुंह ते रंडी बुली हुई। फिर कह दे करण सत पहचानो रे, कह दे करण सत पहचाने वो मानस हो अधर्मी। तू देव हमराज करे मेरे पतियों की बेशर्मी हो, तू देव हमराज करे मेरे पतियों की बेशर्मी। अरे पिटता हुआ छुटाया है, मत बोले जेठ धर्मी। तू देव हमराज करे मेरे पतियों की बेशर्मी हो, तू देव हमराज करे मेरे पतियों की बेशर्मी।